मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओडिशा के सुंदरगढ़ जिला के अलग-अलग गांव म लीन हावे जनसभा अउ किहिन कि उड़ीसा अउ छत्तीसगढ़ म संस्कृति के बहुत ज्यादा हे समानता देखे बर मिलथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोकसभा चुनाव के अगला चरण के प्रचार के तहत आज उड़ीसा के सुंदरगढ़ जिला में अलग-अलग गांव में जनसभा में शामिल होइन। बालीसकरा गांव में आयोजित जनसभा ला संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छत्तीसगढ़ में जब से 4 महीना से भाजपा के सरकार बने हे, वहां ग्रामीण, आदिवासी, महिला समेत हर वर्ग के कल्याण बर योजना संचालित करे जाथे। संगे संग मोदी के गारंटी ला पूरा करे बर भी पर्याप्त धनराशि के व्यवस्था करे गे हे। अइसने उड़ीसा के ग्रामीण मन ला भी अइसने लाभ मिलना चाहिए। उनकर कहना रहिसे कि एखर बर भाजपा के सरकार बना के भाजपा ला समर्थन देना जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि छत्तीसगढ़ उड़ीसा आपस में सांस्कृतिक रूप से बहुत एक समान हे, काबर कि उड़ीसा के लाखों के संख्या में आबादी छत्तीसगढ़ में रहत हे अउ छत्तीसगढ़ के कतकोन मजदूर मन, कर्मचारी मन इहां आके घलो काम करत हे। एखर सेती दोनों राज्य में एक सांस्कृतिक संबंध बने हे। इहां के समस्या के बारे में भी विचार करना एक ही जैसे तरीका से संभव हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।